कहीं महाल ला बेहाल नहीं, वो का पार्लर, वो ब्यूटी पार्लर या का पार्लर? हाँ, वो कुंवारी मन जाथे, कच्चा कच्चा बबा बबा करत। हाँ, वो इतने वाला पार्लर। अब मैं का जानूं, हजार दिन मंदिर आय, पूजा उजा करके दुर्गा माता का कहाँ वो पूजा करी, जाकर कहाँ बैठना है, और खपा खपा साथ बन चली जाओ। हाँ, मोर दिमाग खराब हो गई, लेकिन जान बोला था। हाँ, तो हमर तो भाई चुन्नी छरिया थे, चुन्नी छरिया रहा है, चुन्नी गलत आप है, हमर तो नहीं है, यानी कि पुरुष मन तो नहीं है, नौ का से नहीं गलत देता, सही लोग मन घर भीतरी में आते हैं, हाँ, यहाँ आने के पोस्ती वाला और बाहर आते हैं। हमारा तो एक मिनट का, एक मिनट, ये मान, एकदम इज्जत, हरा कान लगे ले। वो इतने खड़े हम टेम्पो धर के निकली गा। यहाँ ओट में लाल बाल हो, मुरई में अड़बे तहाँ निकल लाल वाला। गाजर में निकलते नहीं ऐसे, अड़बे तहाँ, काय थी? ये बनने जाने ठोकर देने, और ये भी पूरा लाल वाला भात बने लगा रहा है। हाँ? अइसन कुंवारी टुरी अउ महिला मन में कमाल। अब वो देखे, एक आए हे मिनी, अतिक मोट बने मिनी बनाए हे भगवान, हाँ। तो पत्ती भंग मंगा रोक जा, डेंगरी पीला का दिखथे जा, पत्ती, एकदम डेंगरी पीला का तो सब रोक जा रखे। हाँ, अउ लगा दो, हाँ, आँखी में पड़ जाते। हरा कान रख ले, अब झाड़ हम दे, खड़े रहा। मिनी तुम्हें चलिया कैसे? ऊपर मत लगाओ। देखे हमारे चाहे काली माता प्रकट हो गई। बाप रे, हुर्रा मोर भाई के। हाथे में समझ हाथे तोर भाई पापा तो, अरे, पापा, ये रे, अब का हो गए कि हमारे लेके चिल्ला रहा, पापा। मैं सोचे वहाँ से चंडी तो आ गई, ऐसे कह रहे, अभी आप देखो हमारे दुर्गा माता, हाँ? अरे पूरा माता राक्षस है साले, हाँ। अब कहाँ से पानी मंगा, जा बेटा, पानी ला दे, कहीं सरती बनी आ। कहाँ जा रहे हैं? दाऊ के धान मिले जा रहे हैं, दाऊ का धान मिले जा रहे हैं। सब सारे गाँव बना जा रहे हैं बस्ती भर में, हैं? मेल के सारे हमारे ही माना से लखड़ कहीं से। अब से सारे धान मिल जाएगा। अरे कान लग, ये काय मानते रे? हाँ, दाऊ वो बोले कनो बेटा, 30 टका, 10 रुपये, 30 टका, पिया, का तू रहा? या ब्लैक पिया, बीड़ी पिया, साले। आज तक तो साले माकू नहीं खाता, ब्लैक पिया। हैं? अब तो दाई कहाँ है बे? दाई वो भात साग रांधत हे ना। देखो, एकर दाई अभी भात साग रांधत हे। देखबे नहीं का दुर्गा माता हे। 15 मिनट के रात मारे साले। भात साग रांधत हे दाई माता। तो दाई ला रे। अरे यार। बोले कि नहीं, तो मम्मी चिल्ला पापा। ए मम्मी, पापा पुकारत हे। ये हरे इंग्लिश जमाना साले। अभी कोई बात है, ठंडा, पापा के गर्लफ्रेंड। काय पे? पापा के गर्लफ्रेंड। ये जमाना साले। हैं? चुप, खड़े रहो सीधा। ए, बिलाई। ए, बिलाई। भोकवा बिलाई है, साले के हुआ। हैं? खड़े हो जा। हवा कान लाग के सर तोड़ मारे। तेकर ले हमर हाथ डोकरा कहाँ जाए थे, कहीं? आपने बोल बोल, चुप मारे सब चिल्लात रहो। आई क्या है? बाप रे। कुत्ता, बाबू, कुत्ता, बाबू, कुकुर मगर में चिल्लात हे। साले तोर मारे हल्का से कहाँ जाएंगे? ये पड़ोसी का गेरा हम। पड़ोसी का। जैसा मैं बोला, थोड़े तो कहाँ से तुम्हारे क्या? क्या हो गई? आओ, जब सर बिहार का कहीं तो सर पड़ोसी का करें, तो बता पड़ोसी का कोट नंबर कौन है? वो राज। हैं? हैं? अरे ना, जहाँ देखबे कूलर हे, टीवी हे, फ्रिज हे, अउ हमर घर का हे? हमर घर दुर्गा माता, मेरा अच्छा को बघवा पी रहा है। कलाकार लगे तो हमारे सारे हैं। का हे, का हे, का हे? ए बता, ए मन सब पहिने ते कहाँ से ले बता तो? ए मन तो बधाई देथे। अरे दादा, तोर भाई घर के ले बताओ, सांटी कहाँ के रे? मोर भाई घर के। ओ साधन हा। मोर भाई घर के। ओ चूड़ी हा। मोर भाई घर। ओ माला हा। मोर भाई घर। ओ खिलवा हा। मोर भाई घर। ओ टूरा हा। मोर भाई घर। आई का हो, टूरा खत्म हो गई। यार, यार, तरी नोके वाला नारियल पुलिस वाले हे। अला कहाँ लागत का तू? नहीं, समझ नहीं आएगा। हाँ। कहूँ घलो गए, इधर घलो गए, घलो गए। मैं काकर लइका हूँ? हाँ, ते सारे पड़ोसी घर के लइका, कोड़ो भी लगत रहे ना, कुकुर भी लगत, ते सारे पोते लाना है तो बता। दाई हो। काय बेटा? दादा बटुल दर होती का वो? देख ना, दरवाजा है। चल भाई, मैं दूसरा पापा। कैसे पापा? भूल हाल का जाऊंगा। काम लाग रहे तुम्हारे मारे साले हैं। अब पूरा कहीं भी लेके देखा नहीं। कैसे बिगाड़ा? बिगाड़ा लगती है। हाँ। ठीक है? हाँ, भाई भी तो बोला तुमने किया तो सांड पी लाए साले। ऐसे का जाना मन हो गया साले, हैं? ते जाकर अंदर हम जा गरम पानी कर दिया तुम्हारे बस। कहाँ है? हैं? कहाँ है? नहाना धोना है, बस पूजा पाठ करना है, कैसे रे? नहीं जा। हैं? नहीं जा। मैं इज्जत से बोलना जा देंगे। मैं नहीं जानता हूँ ना। जाओ मेरे पेट के पोते। नहीं जा। कोठी के धान के चोटी। घर के ऊपर धान के रोटी। नहीं जाता हूँ ना। जाओ मेरे आरती के थाली। दिया के बाती। अगरबत्ती के खतरो तारी। नहीं जा। तो भाई सब मैं बात कर दूंगा, बता। मार लेगा, मार दे, मार दूसरा। अरे, तेरे तोरा मार हो। कैसे कर सकते हैं? तो बात नहीं मान रहे, कैसे कर लो? कैसे? हैं? और कैसे दादा भी दाई कैसे कर रहा था? हैं? बताओ दाई, हमर दाई नया नया लाने रही बाबू हा, त नवा नवा कैसे कहा है? ए जी, ए जी, मैं पेट भी तेरा ले सुनो ना दाई। हाँ, वैसे बात नहीं है बे। दादा, नावा बैला के नावा सींग। चल रे, बैला। हाँ, तो चल, हैं? जब समझा के का समझ नहीं आए, हैं? नहीं, नहीं, तू ये समझा। नहीं समझा। साले, ऐसे कैसे जाना मानो गए? तेरे कान धर रहा है, हैं? आज तो लखन पुलिस मरे हुए थे। साले, साले देवता उतर हुए थे, कुकरी के हम तोला पूछ साले। ऐसे कहा जाना मानो गए? पहले तोला आए यहाँ पे। अरे, हम तो आपको अरे बच्चा, भाग दे, साले। तेरा बना लेते मन, तेरा बना लेते मन। एक दिन तो नहीं कर भाई, यहाँ से। क्या भैया, अब काबर चल के गए? तो मोर में नवा कुर्ता नहीं है। काबर नवा कुर्ता हो गए? साले मरे खत्म, बात खत्म। बाबू का, हाँ। तो जीवन के शादी हो गया, मोर कैसे की होगा? अबे तोर सन लड़का कोन ना कोन नहीं गए हैं, ओकर बाद सारे लड़की देखे लागथे, लड़की। हैं? काफी लड़की देखे है। मैं लड़की देख डाले हो गए। हमरे गांव के बाबू है। गांव के एक नंबर दिखे बाबू। अरे। हाँ, मस्त दिखे दादा। हाँ। देखते हो मैं प्यार करता हूँ। अरे। हाँ। अउ हो जाथे ते सब के। ओकरे से शादी करूंगा। तो वो तोला देखे नहीं रे? हाँ? वो तोला देखे कि नहीं देखे? वो मोला नहीं देखेगा। काबर से? ओकर आँखी नहीं दिखेगा। साले अभी घर में लाके बिठा रहे पागल से। चल ना बाबू, जाऊंगा। चल। अउ सुधा साले पूरा सुबह सुबह बात कर, जा तरिया नहा कर दे। तो माटी कैसे टिकली करेगा? अरे भगवान, अब ओला कैसे करने दे? तो नहा के उधर वो हाथ नीचे पड़ूंगा। बने काम कर घर, बने काम कर घर, जा तरिया नहा के आबे, माटी दे के डब्बा देखू निकाल रहा हूँ, अब कोंटा माटी दे खा रहा हूँ खाए। आबे दान सुबह भूरी तक बाहर तो आंसू नहीं आता। बाबू, बाबू, हैं? कैसे रे दाऊ, घर के डोकरी ला सुते सुते मर गे कथे? ए, जाओ प्रॉब्लम साले। कते आदमी खड़े खड़े मरथे पागल। कते आदमी खड़े खड़े मरथे। सबे आदमी सुते सुते मरथे बे, पूरा के पूरा पागल। हाँ, मुहू घलो पागल हो, दाई घलो पागल हो, तू पागल। तो पूरा खानदान पागल रे, पगला हो। अबे मैं पागल नहीं रे, ते पागल कहाँ लाते बे? बाबू, बाबू, का बेटा? ए, गाय कस के भूकत रही, का मार गया? दवाई मारी। गलत गलत भुइयां पानी। मैं तो सवाल पूछूंगा। कौन से वाले पूछो? अरे रुक, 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 रुक। अगर जान हो तो बता दे मेरे। तैं जान आदमी नहीं दादा। हाँ। मैं तोला 100 रुपया दूहूँ गा। हाँ। अउ तैं नहीं जान, मोला 200 देबे ना गा। अच्छा, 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 पूछ, पूछ। पूछो, ए, तैं मोला किसी एक नाम बता ना गा। बता ना गा। हम तो नहीं जान। अब ये क्या बता? 100 रुपया दे दे, 100 रुपया काट दिया। बाबू, बाबू। बहुत ज्यादा ठंडा लग रहा है। आज मछली साग खाबो का? ये कांटा गाड़ के साले हैं। तो चप्पल पहन के नहीं खाबो का? अरे, अरे, चप्पल पहन के खा। बाबू ना, हैं? आज बोकरा साग खाबो का? अरे, बोकरा खा ले। साले बोकरा पर अरे, बोकरा नहीं, ये पटेल मन के मारे। खाना घलो नहीं बांटा बेटा। पटेल मन बोकरा खाथे, बोकरा चीख चीख के खा। अरे, हमारा वो है ना, वो वाला अच्छा हमारा। हाँ, 12 नंबर। हाँ। हाँ, 12 नंबर तेल के धुना तो तेल डाल नहीं लागे। कौन तेल डालते का कर्मा? पटेल मन भकवा नहीं ना। तो बस सबसे तो परफ्यूम की सेंट लगी डाल देते हैं। हाँ। अमर के दादा गई कर घर का। अरे। बड़े बड़े घर का गई कर दूंगा। हाँ? हाँ, लाइट लगे बड़े बड़े का। तो ना कहा गई क्या कर रहा साले? सही वाला रहा, मन बड़े रहा, पुराना रहा। हाँ? चटर चटर जब ले आया ना, सब सारे चटर चटर। सीधा कर दे। हाँ? ना आगे से तू, ना पीछे से तू। चुपचाप कर रहे तू। हाँ, हाँ, बाबू। चटर। ए, दाऊ जी, ए, दवाई जी। मेडिकल खोले में साले जहर खा के मार खा ले। हैं? मैं चिल्ला कम पड़थे बे? हैं? ए, मैं चिल्ला। मैं चिल्ला ना। ए, दाऊ जी, ए। ए, दवाई जी। तो प्यार से खाते रे। ए, पाँव पर तू दाई। जानो मनो तो आदमी गोबर। वाह। आदमी गोबर नंबर सही घर के काम के ना, तुझे बाबू, हाँ, पूरी चीज एक नंबर काम कर है ना? वो हाँ, अपन दुआर में भी पाए काम नहीं की नहीं दाई। हाँ, हमारे तो टेबल चीनी जाम स्वाद। हाँ, अब वही कर ले, कर ले, चलो। हाँ, बात है, घर में रहते रहते, हैं? का सारे पिवरी छुई हो, पड़री छुई हो, करिया छुई बात करत है? हाँ, बस, ये नहीं पता। तो का है? अरे, इतना ना। हाँ, हाँ, हाँ। ए, मोर लड़का है। अब ओ मोर बाबू है। मैं तोर बाबू है, तो मोर लड़का नहीं होबे। क्या तू साले खड़ा है? त ओ बेटा का आइसे? हाँ। ते नाने छोड़ी से अभी मेरी चाची चाची काटे का? हाँ, देख के ना साले। खबर खबर करा तो पोंगा बाहर से साले। त कैसे आए हो? हमर रेंगा का। अरे कहाँ काम से आए हो, कथा? हाँ, काम लगे हे। का? तुम्हारा दाऊ जी हमरा आ रही से। तब बताई कि हमारे दवाई को दाढ़ी में चबा के जा खा खला रोटी की तरह। हमारे घर दवाई जी के ओकर नींदी में। हमन तो बेटा लखन की मिलेगा, ये तो सेठ की मिलेगा, हमन ब्यूटी पार्लर खोले, ठीक है? 50 साल वाली। हाँ, ऐसे अरे यार, तुम लोग, हाँ, तो, हाँ, बाल कैसे रखेगा? देखने के लिए खड़ा है। ये आधा पकड़े हैं, आधा पकड़ी कर दे। सफेद, कुछ कहाँ जाने को? का दाऊ जी हवे नहीं? नहीं। अरे। कब को ले दाऊ जी, दाऊ जी मैंने बोला, 5 मिनट माटी दे तुम दाऊ। 5 मिनट नहीं पूछें बेटा। पानी कहाँ रे? बाहर कहाँ? मैंने कहा, अंदर बाहर हो गए थे। तो बाहर जाएगा। लेट है। बाहर जाएगा तो का? अरे, कुत्ता लेट है। बाहर जाए। टट्टी जाएगा बेटा। वही मैं बोल बोल के बोला था साले में, हैं? जब मैं समझा तो समझ तो मैंने नहीं, नहीं रोआ था साले, हैं? आओ बात अरे। ये रब ले आके तो पढ़ ले, चाय पी लेता, पहले बोल दे। यादी लगा दी का। ये काय दे तो? कैसे चाय पीना, डबल के बोलो, चाय पीना। नहीं करके। कैसे? गाना गाना कैसे करेगा? कैसे, कैसे? बाकी, बाकी। मारे नहीं, जबरन कुछ कहा, कैसे? अरे दाई वो, तुम्हारा साइकिल बोल दो, कहीं पुलिस वाला। तुम्हारा टिपक का बात है, कहीं पुलिस वाला करथे का तुम्हारा? कैसे का औरत है, कहेगा का? पूरा पागल है। एतिया दाई, तोला बता तो। बता। टिपक का बात पुलिस वाला नहीं करे। वो परसों कहाँ कार्यक्रम जा रहे हैं? हमारा राजपुर। हाँ, राजपुर नाहरपुर मेला में कार्यक्रम जा रहे हैं भाई। हाँ। वैसने टिपक का पात घर में डेरा दे रहे हैं ना। और वैसने टिपक का पात में ओकर सामने में लिखे रहे ना बाबू। हाँ। मैं टिपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीपो भड़ांग करता हूँ। बदल एक के खोले के दाई कपाट। अइसने खुली ची करी। अबे के ले खुली त पो कर। पूरा खुली त भड़ांग। ए, जैसे भाई, हम टिपा कपाट ची पो भड़ांग कर। पार्ले जी खा, मतलब पार्ले जी खाते हैं। 50-50 हो गया। 50-50 भी खाते हैं। तू करे जे खाऊंगा। पागल, पागल है, पागल है। पागल है, तेरा, और मैं खा बेटा। दाई डबल रोटी नहीं खाओ, दाई चिकन चाय पी लेते हैं। चिकन चाय पी लेते हैं, डबल रोटी। वाह, मुझे का ठीक मत भाई, मैं तो सही को अंगाकर रोटी खा लेते ना। और बाबू परोठा हम लोग खा लेते हैं। आप बिना मेरे नहीं है साले हैं। तो हम बाबू पानी लाते हैं। घरे में रह जाने आओगा। लाल चाह का सपना? लाल चाह नहीं, दूध चाह। नहीं, दलिद्दर होगा। दलिद्दर का खसवा होती है, चाय। अबे वो दूध चाय हमारे लाल चाय पसंद है। हाय, बने लगी क्या? एकदम ठंडा है बाबू। हाँ, तो रहन दे, गरम चाय बना। लेकिन चाय पीबो। चाय पीबो? हाँ। ता गुड़ के बनाओ कि शक्कर के? हाँ? गुड़ के बनाओ कि शक्कर के? गन्ना के बना दी। हाँ, क्या है गन्ना के? गन्ना पूरा सारी इंडिया पिया थे, सारी दुनिया पिया थे, कैसे का? हाँ। तो ये समझा दो विस्तार से। कोन ह कुसियार, कुसियार मतलब गन्ना। हाँ। ओला काट के फैक्ट्री लेगे, उहाँ शक्कर बनता है, गुड़ बनता है, तो पिए आदमी लेके पैसा में। ओकर से हमर बकरी भाव है रे, कुसियार गन्ना। हाँ। हाँ, जब वो चाय पीते थे, एला कदम आते लोग जा रे काट के लाएंगे। हाँ, एक टांग ला, एक भाग पे एक टांग ला। अबे कुसियार के टांग आ रहे हैं। मैं टुकड़ी बनो के दे रहा। वो जाना, वो भाग तक जाना, मैं ऐसे दाई बीच में कदम रख के पहले ना। और जब वो केठा करो रस चूसे ना, और हमन बना पीथन। लेकिन चाय पीबो। हाँ, नल के पानी बनाओ कि बोरिंग के? हैं? नल के पानी बनाओ कि बोरिंग के? खेती के। खेती के पानी का कर अभी सरकार की शिकायत है ना? डबरी कोड़ा जल बचाओ। ओ माता राम, मतलब हम लोग कुल मिला के जल बचाना है। हमारे कना बाबू डीजल के पानी में बरस कर मतलब हम खाना वाना बना लेते हैं। हाँ, अच्छा, मैं बजरंग बली पूजा वही पानी में करता हूँ। ओम मातला मातला मत लेकिन लेकिन चाय पी। हाँ, तुलसी पत्ता बना के अदरक तो हम लोग जी के काज करने का इतना ऐसी तो मानना से मरना जिंदगी है। हमन कितना कार्यक्रम रखे ना, हाँ। कितना पैसा खर्च लगाइन भाई, लेकिन का मोदी सरकार किसी करी जनावा दिन नहीं कर दी। पूरा पैसा मत बकरा दी, कभी वो कुल खोले, हाँ, पान खाए बा। तोरे नाम से तरह हो जाते ना रे। यहाँ तुम्हारा का बता रहा है? काबर की नारी शक्ति महान है। लेकिन चाय पी। हाँ, कप में पियो, गिलास में? बाल्टी में। बाल्टी में। बाल्टी में सारी दुनिया पीथे, सारी दुनिया नहीं पी, हमन तीनों झन दाई ददा में पीथे। वाह, हमर महीने भर के दिन पीथे ना। वो हमर दाई वो, हमर के वैसे बाल्टी है ना, हाँ। बाल्टी में चाय डालथन, अउ मुर्रा निरात को हम डालथन। हाँ, तीनों झन पीथे लेगा। हाँ। पूरा नहीं पी लेगा। लेकिन चाय पीबो। चूल्हा बनाओ काय में? नहीं भाई, गैस में वो। का गैस में? गोबर गैस में। गोबर गैस में। हमारे घर नहीं है। गोबर गैस नहीं है तो हम बना दे ना वो। का में? मिथेन, कार्बन डाइऑक्साइड। काय कइसे कइसे गोठियाहूँ, बने गोठिया, बढ़िया चाय दे। हाँ, वहू नहीं हे ते आदमी मन ऐसे करके लान के लान दे। बता लान के का सकल के का? इधर भी नहीं काय बंदा कर सकते हैं। अगर आप लोग को चाय इतना साल का पति, बताऊं, वहाँ पे भैया लोग खड़े होंगे। आज जीवन में आज मिक्सचर खा के मजा ही। अपना चाय का पकीजा सब। मोला मिक्सचर वाला मन नहीं भेजा था। ले नहीं जाऊँ, अंडा वाला मन नहीं, मैं नहीं जाऊँगा। हाँ? अब अंडा कम से कम 10-5 जो हो जाते, मिक्सचर नहीं पचे। हाँ, मैं नहीं जाऊँ। हाँ। एकदम मिक्सचर बना दो, बकना भाई खड़े। अरे बुला। बड़ा दम लगे से जा, हमन बाहर नरहरपुर कार्यक्रम था, तो भागवत कतरा है, ओ रे। कोले के घर में तो दम भाव रे। ओ भागवत हुई से इतना ओ लगा ना, वो बड़े देख के, ओ दे, देखो। ओ वाला, अबे, हमारा आंगन वाला भैया, ओ महिला का रक्षा। अब वही गई, वही कहा है। महिला कर रखा है कि वो तीनों, तीनों। संडे पे आलू पे क्या बोला नहीं, कहा थे, कहा कोई हो। क्या कर रहा है? वो एकदम हद रहा, सारा संचालक अभी ऐसे नहीं किया। हाँ, चले जा रहा है नरहरपुर, राजपुर में, हाँ। वहाँ सरपंच यानी मिर्चा खुद तो वे कार्यक्रम लेके था। पांच पैकेट मिर्चा रहा लंबा लंबा, पुराना है, पूरा। आधा बोरी था। अब भीड़ आ भागवत मन खसा खसा। ओकर सामने गोंदली, हमें बड़ा करके आया, तो भागवत का तो, कैसे भागवत का, मोरा मिक्सचर विक्सचर से कर, वाह, मोरा कहाँ के बे? हैं? कति बेर घर जाबर, कति बेर?